अनुबंध ले चलत छत्तीसगढ़ी फिल्म ला हटा के हिंदी फिल्म लगाए के विरोध म छत्तीसगढ़ फिल्म निर्माता अउ कलाकार मन राजनांदगांव पहुंच के विरोध जताइस। कमल छाया मंदिर सिनेमा घर के आघू सिनेमा घर के मालिक के खिलाफ नाराबाजी करत हुए छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी फिल्म ला प्राथमिकता देहे के मांग करत हुए छत्तीसगढ़ी फिल्म लगाए के मांग म अड़े रहिस। उहें धरना प्रदर्शन ला लेके पुलिस फोर्स के तगड़ा व्यवस्था पुलिस प्रशासन मन करे रहिस। फिल्म में ला के मंच पे काम करत रहिन। बहुत अच्छी चल रही थी, अच्छी फिल्म चल रही थी। जो हम लोगों ने किराए पे लिया था टॉकीज, अगर नुकसान होता तो हमारा होता, फायदा होता तो हमारा। किराए पे ली थी हमने, और एक रात पहले उन्होंने उतार के रख दिया फिल्म। बहुत, म्हणजे, यानी बहुत घटिया काम जिसे बोलते हैं ना, उस घटिया काम को इस टॉकीज वाले ने किया है, जिसके लिए मैं तो कुछ कितना दिन के किराए में लिए थे और कितना दिन पिक्चर? ये हम लोगों का किराया ऐसा होता है कि 2 हफ्ता हमने चलाया, तीसरा हफ्ता हम लोगों ने, हमको एग्रीमेंट भी हुई कि तीसरा हफ्ता चलाओ, मगर अचानक इनके पीछे कोई लालच आई या कोई दबाव आया, जो छत्तीसगढ़ी फिल्म उतार कर एक हिंदी फिल्म लगा दी। एग्रीमेंट तोड़ के, नियम तोड़ के उन्होंने नियम ये मूवी लगी थी, एक छत्तीसगढ़ी मूवी लगी थी, जो कि कमल टॉकीज द्वारा जो है इसे उतार दिया गया था। उसी सिलसिले में जो प्रोड्यूसर, डायरेक्टर है और इनके जो क्रू मेंबर्स हैं, उनके द्वारा ये धरना प्रदर्शन कर रहे हैं। उनके बीच में एक एग्रीमेंट हुआ था और एग्रीमेंट के तहत शायद इन्होंने पहले मूवी उतार दी, तो इसी चक्कर में ये धरना प्रदर्शन वगैरह कर रहे हैं। कलाकारों का ऐसा कहना था कि अनुबंध के बगैर ही कर दिया गया है, बगैर अनुबंध।